देवता में आए हवय। आगे, आगे। पांचवा दिन बीते, छट्ठी मनाए, संत कबीर को नेवता दे के बुलाए। बुला लेवय, बुला लेवय। आज ही बाबा महंगू के घर में आनंद ही आनंद होने लगे। आनंद जी। छट्ठी मना दिस। आगे। 7 दिन ही समय बीतिस। हाँ। महंगू दास। का बोलय? ए समय की आज वहाँ परमेश सुंदर के साथ। हाँ। बालक ले अपन गोदी में पाए हे। पाए हे, पाए हे। आज इस समय आज कोई साधु संत आ जातिस। हाँ वो भाई। ए मोर बालक के नाम ला धर देतिस कहिके आज महंगू दास अंगना में वहाँ सोचत हवय। हाँ वो, हाँ वो। सतनाम कहिथे, मोर सिवाय इस समय नाम धरे ल कोन जाहय? कोन जाहय? सुंदर के साथ जोगी के कला बांध के सतनाम रहे तो महंगू दास के आज इस समय आंगन में पहुंच गे। पहुंच गे, पहुंच गे। ए सतनाम बेटा। कहिले। तोला आही कहिके जाने।